जय जोहार संगवारी हो, गुड मॉर्निंग, शुभ प्रभात। सुबह के संगवारी बज चुके हैं 7:30। अउ सुबह सुबह मोर व्लॉगिंग करे के मकसद ये रहिसे कि आप मन ल कुछ दिखाना है। देख सकते हो आप मन ह, पूरा कोहरा ही कोहरा सब साइड संगवारी हो। मतलब 7:30 बज चुके हैं, फिर भी इतना ज़्यादा कोहरा, एकदम मतलब कुछ दिखत ही नहीं संगवारी, कुछ नहीं दिखत है, है ना। देखो पूरा कोहरा के कोहरा, छत में हूँ संगवारी मैं, अउ कुछ दिखतेच नहीं है। तो वही कारण से मैं सुबह सुबह कैमरा लेके स्टार्ट हो गया, वरना सुबह सुबह मैं ज़्यादातर व्लॉगिंग करों नहीं, है ना। तो चलो संगवारी, अब व्लॉग स्टार्ट करे हन, तो आज के पूरा दिनचर्या दिखाथन आप मन ला का का करहूँ तेला, है ना। वैसे भी आज बाहर जाने वाली हूँ, तो चलो आप मन हा वीडियो में जो है बने रहो कंटिन्यू। पूरा कोहरा कोहरा दिखत संगवारी हो, वीडियो में कंटिन्यू बने रहो, वीडियो आखिरी तक देखो संगवारी हो, है ना। तो चलो मिलथन आप मन संगवारी। एक हफ्ता से ना ठंड एकदम खतरा जाड़ लगत ना, बढ़ गे ठंड एकदम ज़्यादा संगवारी, बहुत ठंडी लगथे। तो चलो चलथन नीचे, देखो नीचे जाथन, पूरा कोहरा ही कोहरा, कोहरा ही कोहरा। तो संगवारी हो, मैं जात हूँ नयापारा, पापा साथ तैयार हो गए हूँ। अभी हमन जाबो अउ एती बर दूसर देखो स्कूल जाबो, तैयार हो गए। वहू ह ओकर पेपर है तो स्कूल जाही दुष्यंत, है ना दुष्यंत? देखो एक झन पढ़ंतन ला, एकर पेपर, कौन सा पेपर है रे आज? है? संस्कृत के पेपर है संगवारी, आज पढ़त हे हा। अउ कहाँ दुसू, कहाँ है दुसू? स्कूल जाबे का? कहाँ गे रे? संगवारी, वहाँ जा दुष्यंत हा भागत हे। वीडियो ला तहूँ जाबे हरीश? नहाए नहीं संगवारी हो, 12 बजने वाला है, अभी तक ले नहाए नहीं, जड़जुड़हा हा। तो संगवारी हो, मोर होने वाले हबी जो मोला पर्स दे, वही वाला पर्स ला पकड़ के मैं निकलत हो। तो ये कर दिखात रहो मैं का का पकड़े वो सब चीज ला। तो एकरा बोरो प्लस भी पकड़े संगवारी, काबर कि ठंड के दिन में जरूरत पड़थे, तो ओखर कारण से। अउ ओखर बाद संगवारी हो, मैं हा बिना स्कार्फ के निकल गई हूँ, काबर कि ठंड के दिन में थोड़ा धूप पड़थे ना फेस वेस में, तो अच्छा लगथे ओखर वजह से। अउ ज़्यादा दूर जाने तब तो स्कार्फ यूज़ करथो ही, लेकिन ज़्यादा दूर नहीं जाने इसे करके। फिर सबसे पहले हमन पहुँच गए संगवारी हो यूनियन बैंक, काबर कि मोला खुलवाना रहिसे यहाँ खाता। फिर संगवारी हो यूनियन बैंक पहुँचे के बाद काम वाम होइस, ओकर बाद हमन जात हन अभी कपड़ा खरीदे बर। कपड़ा नहीं, मतलब मोर लिए स्वेटर खरीदना रहिसे। तो संगवारी आ गेन हमन ह दुकान, कपड़ा दुकान। तो यहाँ संगवारी हो, पता है मोर एक झन जो लड़का रहिस वो बोलथे कि तो देखे देखे लगत हस, ओकर बाद बोलथे सगाई हो गे ना, ते यहाँ वीडियो बनात हस ना यूट्यूब में करके, तो इतना ज़्यादा खुशी होइस। वो बोलिस कि तोर वीडियो देखथो इसे करके, ओ भाई हा। ओकर बाद संगवारी बोलथे कि तोर हस्बैंड ला भी शकल से अच्छा जानथो, लेकिन नाम नहीं पता मोला इसे करके, तो अउ ज़्यादा डबल खुशी होइसे। फिर संगवारी हो, बहुत ज़्यादा खुशी होथे जब कोई बोलथे कि मतलब हमन ला वीडियो के जरिए से जानथे, ओकर बाद सामने से बोलथे कि हाँ, ते वीडियो बनाथे इसे करके। 500। शादी का कपड़ा हमन नया, जब भी कपड़ा लेथन ना, यहीं से लेथन हमन। यहाँ भी सब हो। मोला ये वाला स्वेटर पसंद है संगवारी, कलर बहुत प्यारा प्यारा रहिस, लेकिन मोर पापा ल ब्राउन कलर पसंद रहिसे, तो मैं ओकर पसंद के ले हूँ ब्राउन कलर। तो ओकर बाद संगवारी हमन ह जब भी नयापारा आथन तो सब्जी मंडी जाना जरूरत है मोर पापा ला, तो फिर सब्जी यहाँ सस्ता मिलथे, इसे करके सब्जी मंडी आ गेन हमन ह, काबर के मोला दुकान के बहुत सारा धनिया मिर्च। संगवारी हो, शादी बर हमन ला फर्नीचर सामान देखना रहिस, ते घर आए के बाद हमन यहाँ आ गेन फर्नीचर सामान देखे बर। का का खरीदेन तेला आप मन ला बाद में पता चलही। बस सामान ला दिखा देथों आप मन ला यहाँ के। वहाँ से ही हमन ह देखत रहेन संगवारी हो। ये वाला सोफा ल कैंसिल कर देन। चला, सोफा ल देखबे, चला ना। फिर नाइट में हमन खान संगवारी गाजर के हलवा, जो मोर माँ बनाइस एकदम टेस्टी वाला। त आज के वीडियो रखथन संगवारी अतनी दुरिहा, मिलथन नया वीडियो के साथ। वीडियो ला नेक्स्ट टाइम थोड़ा से लंबा करूँ संगवारी, आज के वीडियो थोड़ा से छोटे हो गे। तो मिलथन नया वीडियो के साथ। जय जोहार, जय छत्तीसगढ़।